ए दाई देखत हस, अतका बेर ले कहाँ गे? देखे बड़की, आई देखे हस का वा? चिया तो हूँ। आई देखे हस का? आई हमर घर के देखे हस का? कति कोती गिस गा? आई सोझे मोझे कथा तो। सोझे मोझे, वो दिन कोतरी छोले गे रहे। तोर संग म कोतरी छोले नइ गे रिहिस ते? हैं? ओ, साग मांगे बर आ जाबे। कइसे मास्टर? का होगे वो? कति कोती तोर धियान हे गा? अई हमर घर के देखे हस का कहत हंव गा? कइसे? हमर घर के देखे हस का? देखे हंव वो। देखे हस? हाँ। दई कहाँ जात रिहिस गा? वो तरिया डहर गे रिहिस, सोच रिहिस आत रिहिस, ओतका समय भेंट पड़े रहे। तरिया डहर गे रिहिस हे? हाँ, हाँ। तहूँ काबर लबारी मारथस गा? कइसे वो? लबारी? बइठे बइठे लबारी मार देथस। लबारी नइ मारत हंव मैं यार। सब जानत हंव, ओती पौवा पिए जाथस तेला दुनों दुनों झा। छोड़ दे हो, नइ पियत हे हो। देखत हस गा, अरे बही, त तैयार हो लेबे, बाजार जाबो कहिस हे, मैं कतका बेर के तैयार होके ओकर इंतजार करत हंव। ओ कहाँ गिस होही कहत हंव गा, देख ना गा, अतके बेर मैं कभू बाजार नइ गे हंव। हाँ जी, मोला बाजार ले जाबे कहे हंव, तभो ले ओकर सक नइ चलत हे। आ जान देगा, देखबे ओला अब्बड़ झगड़ा करहूँ। पैसा वैसा नइ होही तो जुगाड़ में गिस होही वो। पैसा? हाँ? पैसा ओकर जगह तो रोज दिन हे गा। हवे? हाँ। ओहो। भारी कमाथे हमर घर के हा। बोलत रहिस हे तो जाबो बाजार। आ जान देगा, ओला तो झगड़ा लड़हूँ तो। मया लगे मोला, वो गोरी वो, मया, मया लगे मोला। मया लगे मोला, वो रानी वो, मया, मया लगे मोला। मया, मया लगे मोला, वो गोरी वो, मया, मया लगे मोला। जब ले देखे तोर भोली सूरतिया, नींद आवे वो मोला रे रतिया। जब ले देखे तोर भोली सूरतिया, नींद आवे रे मोला वो रतिया, नींद नहीं आवे रे मोला वो रतिया। ए मया मया लागे मोला, ओ रानी वो मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ओ गोरी वो मया मया लागे मोला। ए बेबी, जानू। ए, कोन गा? अरे दरवाजा तो खोल यार। Oh my God! Oh, या ताया। या बाबा रे। कहाँ गे रहे ते, हाँ? घूमे गे रहे हंव। घूमे गे रहे? या। कहाँ घूमे गे रहे गा? वाह, अब सारी बात ला बताहूँ तोला मैं, हाँ, कहाँ घूमन गे रहे हंव, का करे हंव, का खाए, का पिए। पूछे ना का पाप होगे? रत, रत। आज कहीं विशेष दिन हे का? अतेक बन ठन के हवस त। हाँ, कइसे विशेष दिन नइ हे? कइसे मेहमान आने वाला हे का? हाँ? मेहमान आने वाला हे। हाँ, ते मोला का कहे रहे? काय कहे रहे हंव? हाँ, काय कहे रहे? अच्छा, अच्छा, कुछ तो राज के बात हे। तब ऐसे बता ना, काय कहे रहे ते मोला? काय कहे रहे हंव तोला? आ छोड़, आज कोन दिन हे? आज? हाँ। आज शनिवार। अरे शनिवार नहीं बाबा। अब तो अब कुछ याद कर ना, ते मोला बोले रहे आज दिन हे अउ आज कुछ भी अउ हे। अच्छा, अरे हाँ, आज तोर हमर के शादी के सालगिरह हे। हाय, मैं ओला नहीं कहत हंव। तो का होगे? तो कइसे नहीं समझत हस? का होगे? यार, कुछ बोले रहे। कल तो बोल के गे रहे मोला। अरे हाँ यार, तोला बाजार लेके जाहूँ कहे रहे हंव। हाँ, तो चल ना जाबो। बाजार? हाँ। जाबे? हाँ। देख यार। का हे? ते कतेक जाबे? बस, ते लंबा चौड़ा लिस्ट बना के दे दे। ये तोर गुलाम सारी चीज ला लेके आ जाही। नहीं, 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 नहीं। तोला अइसे लिस्ट बना बना के मोर बर कुछ सामान नहीं लाना। मैं इधर जाहूँ तो जाहूँ, पक्का जाहूँ। जाबे ते? हाँ, जाहूँ। पक्का? हाँ। ये बता। का हे? काय काय लेबे ते? का लूहूँ? हाँ। साड़ी, साया, ब्लाउज, सब चीज लूहूँ। अरे बाप रे। अउ खिनवा घलो लूहूँ। अच्छा? तो ले चल। अरे ते तो मोर जान हस यार। जाबो। तोर बर तो हर चीज जाही हवे। सही? सच में। आखिर घर वाला का करत मोर? वाह। ले चल ता। ले चल। ए, ए, ए। आई? लइका कहाँ गे? ओ हाँ। हाँ। ओ तो स्कूल गे हे गा। वाह। लइका स्कूल गे हे। अभी आए नहीं हे, तेला ते छोड़ के जाबे, अउ दोनों के दोनों नहीं रहिबो, तो लइका काय समझही, काय हे कही? भगवान, पैसा ला दे दिहूँ, स्कूल धर के गे हे, पैसा पाही त भुला जाही, नहीं खोजही हमन। अइसने का? हाँ। विजय ला समझा दे, वो आत ले लइका ल संभाल के रखे रखे। हाँ जी, हमर लइका संभाल के राखिहा, अउ बने बने गोठ ला समझाहा। हाँ। तुमन नी समझो वो। तुमन नी जाना वो। मोहिता रे वो। हाय, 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 हाय। मोहिता रे ना। मोहिता रे वो। मोहिता रे ना। ए। हार करौंदा दौना, मोहिता रे ना। हार करौंदा दौना, मोहिता रे ना। मोहिता रे वो, मोहिता रे ना। मोहिता रे वो, मोहिता रे ना। हार करौंदा दौना, मोहिता रे ना। हार करौंदा दौना, मोहिता रे ना। आँखी के कजरा जैसे कली तोर मरिया, मैं तो दीवाना हो गया, लगे हे नजरिया। आँखी के काजर जैसे कली तोर मरिया, मैं तो दीवाना हो गया, लगे हे नजरिया। नैना लड़गे वो, नैना लड़गे ना, नैना लड़गे वो, नैना लड़गे ना। हाय करौंदा दौना, मोहिता रे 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 ना। चल पाया पहले की। अच्छा। हाँ। क्या बात रे बेटा हो, देखत हस जी, हमर दाई ददा देखत हस, देखत हस, का में देखे? हाँ, डीजे ला चालू कर दे हे अउ मान नाचत हे मन, देखत हस। ले चल ना भाई। चल गा, देह गिर गे रहिस तकरे बर। का हो गे? ए, देह गिर गे रहिस। का गिर गे? ए, छल्ला। अच्छा, अच्छा, अच्छा। कैसे? हाय। का हो गे? कहाँ जात हो? हाँ। तैं कहाँ एती आए हस रे? घूमे घूमे आत रहे। हाँ? ए, तुमन ला देखे ता तुमन पाछू पाछू आत हो। अउ तैं तो स्कूल के रहे का जी? स्कूल के जल्दी छुट्टी हो गे ना। अच्छा, तो तोला कोन बताइस? कोई नहीं बताय के, मैं घूमत घूमत आत रहे। अच्छा। ता तुमन ला देखे। हाँ। ता तुम्हर पाछू पाछू आत हूँ। पाछू पाछू आत हस? हाँ। त तें काला बाजार जाबे बेटा, तैं घर जा, मैं तोर दाई लेके जात हूँ जी। जा घर जा, जा। तो मैं कैसे रहूँगा? देख, बाजार जाहूँ ना, हाँ। तो मैं तो बाबा जी के ठुल्लू लान दूहूँ जी। ते बाबा जी के ठुल्लू नहीं खाओ जी। त काय ला खाबे? मैं समोसा खाहूँ जी। तोर मोसा ला खाबे? समोसा कहे जी। समोसा कहे? हाँ। अब ले चल गा, जहाँ खा ले जान दे। चल बेटा, अरे तैं तो मोर ठीक है तारा। जोन हर देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहे का गजब के माल हे। क्या बात है? गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए भाई? तोर दाई ला पूछ। का किया जाए बाबू? दबा दिया जाए। ये दाई रे। दबा, दबा, दबा रे बलो, दबा। दरार हे। मोला तो लागत हे तोरे के हरे, मोला लागत हे खतरा रे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे, का गजब कमाल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। तो का किया जाए बाबू? दबा दिया जाए, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा बलम। ए बेटा। काय? एसो तोर बोर्ड परीक्षा हे। हाँ, हाँ। माँ कसम एला पेपर में लिखबे रे। ए बेटा, पास नहीं होबे तो कहूँ काला। नंबर 1 के फर्स्ट डिवीजन आबे। बेटा काकर रे? बेटा थे, काकर रे कथे। 80 में 80 पाहूँ। तो अर्थात ना पाबे। बचाओ। ओ बाबा। चला जा, बचा। बचाओ। कोई भाई हो तो बचाओ गा। ए, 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 अर्जुन। बचाओ। बचाओ। मैं सुंदर। बेटा। कोलिहा हे। कोलिहा हे कथे। कोलिहा मोला बचाओ कही रे। तुमन नी जानो ना वो, एकरे सेती बता देथों, कइसे यार? हाँ, हमन काला जानबो जी। चल, अलकरहा गोठियाथस, लइका करा। चुपचाप जाना है कि नहीं जाना है तोला? जा तो वो जा। बचाओ। कहाँ सीखे हस रे बेटा? मोबाइल में सुना ना। बचाओ। ए, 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 सुन ना। बचाओ। एती आ, कसम से अभी मैं सुने हों। काय गा? कोनो बचाओ, बचाओ कहिथे यार। बचाओ भाई। अतके बड़ बीच जंगल में कोने बचाओ, बचाओ कही गा, तोर दिमाग खराब हे का? अरे, कोनो मनखे ह समस्या में रहिथे, तब वो बचाओ, बचाओ कहिथे। हो सके कोई का कहीं समस्या में होही त। इहाँ कहाँ के मनसे आही, तेला बता तो। काय करे बर इहाँ मनसे आही? अरे, जंगल झाड़ी कतको काम रहिथे। तो लेगे के मन नहीं, साफ साफ कहि दे भाई। कहा? बाजार लेगे के मन नहीं हे ता। अरे, बाजार लेके जाहूँ यार, त काबर चिंता करथस? पहले जाके देख तो लेथन यार। तोला सुनाथे बेटा? नहीं। नहीं सुनाथे ना? नहीं सुना। चल गा। एके राशि के हो रे। हाँ। दोनों तो हाँ, पहले बोला, कति कति फेंकाबे, कोन जानी। चल दिया। बचाओ। सब दहान के डौकी बिहा होबे, लेकिन साला बलौदा बाजार जिला के ला झनिच लांग। कैसे लागथे? कैसे लागथे? कोनो बेचारा फंसे हवय, तेला बचा के चल, बाजार मरे हे तोला। बचा जाबे, बचोइया होथस। शरीर ला देख ले त हम बचा जाबे। जा जी, देख के आबे, जा। देख के आथों जी। जा। बचाओ। ए बेटा। जाड़ लागिस न, बचाओ। ते वो जान जा। वो जा। ते वो दहन जा। अब मैं ये दहन जाहूँ। दोनों के मजा बचा। हाँ, मैं नहीं जाऊँगा, मोला डर लागथे। साले लेदरी गतर की। ले, मर जा, देखा था। बचाओ। ए बाबा, कतिहा कुकरी आ गे रे जंगल में, मुरकेठियो देखे ले साला ला। जंगली कुकरी हे। ए, मैं खाथों पे इहा ओला। अच्छा। अब इज्जत मोर छाती ले जी हे निकाल के टूरा। अब तहूँ चियंग काबर आत हस? हपसी होके मर जात हो का रे? देख ना। देख ना कर दे। बेटा पठवा। हाँ, बचाओ। बचाओ। ए! बचाओ। काय होगे गा? काय तोर गुआ गे त? तई हा तो सुने बर कहिथस त मैं सुनत हवं, काय? कइसे सुनथे? ये डहन ले आवाज आथे। उही डहन ले। देख के रहना जी। अंधवा। कइसे लागिस दरी? अभी कइसे लागिस? अभी कइसे लागिस? बिला जाही पताली का। के सर मनखे पीछे पीछे बुलत हे। त तहूँ देख के रंग ना। बचाओ। बचात हन गा बाबा। देखबे अर्जुन के बाबू। ओ, देखन तो देवो। देख ताकि देख। हपसी होके मर जात हो का रे। अच्छा। कैसे बनाथे? हाँ? तोला संग देत रहिस गा। सार मन बड़ा करके रखे हे लइका ला। इसने मड़ई म कर दियो। चल। चल। सोझे लागत हे तोला। चातर राज के, चातर राज जंगल ला दू बीच के डौकियों। कहाँ तो डरा जात हँव। मुर्दों का। नहीं ले जहाँ तक मोला कहिबे। देखो ये चुपचाप। क्या बेटा? बेटा, क्यों आया था रे? बाबा। का हो गे? हाथी बरोबर एक झन मनखे पड़े हे। हाँ? हाँ। अब कैसे किया जाए? का करबे ओला? अब बचाना चाहिए ना भाई, देख डारेन। अउ कोई भी हाल में बचाना हे ओला। झन जा, झन जा, ओकर तीर म चोर चमार होही, चाकू को भोंके मार दिही। कुआं भीतरी म चोर चमार काय करही, पानी हवे कुआं म। मोला विश्वास नहीं दादा, मोला विश्वास नहीं, चल हमन जाबो, चल, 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 चल। जाबेच करबे। दे, दे, दे। चल, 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 चल। शरम नइ हे एला, ओला बचाहाँ कहाथे। हमर दूनों बेटा अउ महतारी ला अतका जोर जंगल म लाने हे, अउ एक ठा पंछा ला नइ धरे हे। हाथ रे। छे, ये हा काय हे? तोर दूल्हा हे वो। मांगा तेला नइ देखा था। तेला? मोर दूल्हा तो ये रहे। साईं सारे पाली के। ये दाई। पाए हो में है एक झदई। हाँ। चल, चल, जाबो। चल, चल। ओ। अब बेटा, एला छोड़। दोनों बाप बेटा बचाबो चल। बोला। हाँ। आ, हमन ला तीर दिस के? नहीं तीरेगा। हाँ, चल, चल। मैं हूँ ना। क्या बात? देखा, क्या बात? देखो रे, देखो रे, ए बुआ रे। देखो। वीडियो शूटिंग कर, वीडियो शूटिंग। अतकी जबर मारथे, मइनसे झिकबे ते, ए, वो कुआं तक जाथे, कुआं तक नहीं जाथे, त मइनसे झिकबे तैयार हो जाथे। हुसियारी बघारथे। काहे मन? चल दी। दे तो कतको दिन हो गे गा, हई। साड़ी मन जुन्ना जुन्ना गे हे, हई। एक एक ठो साड़ी ला कै दिन ला मैं पहिरत रहिहां, हई। एक एक ठो गहना गुठा मैं कै दिन ला पहिरत रहिहां। अउ जाबो कहिथंव, त तैं अइसने ठक ठक के मोला अइसने करथस, कभू नहीं लेगस। चल बेटा। ए, ये ला कइसे करबे गा? इही मा खींचना हे। ए, नहीं, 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 नहीं। अरे साड़ी, साड़ी ले दूँ, प्लीज। मोर मायके के साड़ी। Please, please. मोर मायके के साड़ी। बेबी, जानू। चिरा दिही मोर मायके। नहीं, चिरा ना, ले दूँ ना। 4000 के ले दूँ। मैं आ हाँ, ना, ना, मैं। महतारी वंदना में कतक जमा होइस? आई? महतारी वंदना में कतक जमा होही? बने जमा होगे गा। बने 6 महीना के ना? हाँ, हाँ। 6000। झाड़ लागिस ना। का सैतान आ सोती, वहाँ के मुनगा सही गाड़ी नहीं आवत ही। झिके बता यार, तोर दम हे नहीं गा? सफा सुहाई। तोर दम नहीं, ये कथे बहिनी हो, माटी नो है बरन हे, कहि देबे त मरन हे, डौका पीला ला। दार नो है, मुसरी हे। डौकी नो है, घुसरी। वाह, मांदर नो है, मुरदुंग हे छोटकी, ये डौका नो है, सुरदुंग हे, देखा तोहर भाई ला। त मोरे पे हम गिरहू। हाँ, करत हे। दे दे, ये दी। 80 लाख के हमर गहना हे। तोर दादा। चपक, चपक, हाथ चपक, हाथ ला, हाथ ला। चपक ना रे। चपक। चपक बे। ददा, ए कोन ए गा? तोर भांटो हे। चपके बर लागही। चपके बर लागही। हाँ बे। ददा। चपकत हे, चपकत हे। अरे। कोन हो भाई आप मन? त ये बता, अतेक बड़े हर इंसान देख सकत हे कुआं ला, अउ तैं अतेक नौजवान हस, हट्टा कट्टा हस, तो अतेक बड़े कुआं म तैं कइसे गिर गे होबे जी? वइसे नहीं हे भाई। हाँ। ये जंगल के रस्ता में जात रहेंव मैं। अच्छा। बहुत जोर से मोला प्यास लगिस। देखेंव बाल्टी रस्सी रहिस हे, मैं पानी खींचत रहेंव। अउ पानी खींचते खींचते ना मोर पैर ह फिसल गे। आज तीन रोज होगे मैं ए कुआं म पड़े हंव। तीन रोज होगे तोला? हाँ भाई। तो तैं कहाँ के हस, तोर नाम का हे? अगर तोर परिवार के बारे में अगर तैं बताबे, तो मैं तोर परिवार के मन ला खबर करहूँ मैं। भाई। हाँ। ये दुनिया में मोर कोई नहीं हे। कोनो नहीं हे? मैं अकेला हूँ। ये दुनिया में मोर कोई नहीं हे। बेसहारा, बेसहारा हूँ भैया मैं। हाँ वो, एती आ तो। देख, बेचारा तीन दिन होगे कुआं पड़े हे, अउ ओकर कहना हे कि दुनिया में ओकर कोनो नहीं हे, बेसहारा हे, आगे पीछे कोई नहीं हे। देख यार, एला बचाना हमर फर्ज रहिस अउ बचा डारेन, तो ये फर्ज अउ कर देथन, एला हमर घर लेके जाथन। हाँ, काबर जानथस? न जाने बेचारा कतेक दिन ले खाए हे, नइ खाए हे, तो कम से कम एला पेट भर खाना खिलाथन। इंसान कहिथे, देत ले पुण्य, मांगत ले हिन्न कहिथे। सही बात हे गा। एक दिन के एक जुआर के एक महिला खिला देबो घर वाले के। तो का चीज हे? का कम हो जाही? हाँ, ले चल। अरे जीवन रही तो बाजार कहियो पड़ही यार, अउ ते रही बात। ते नहीं बोलत हंव, ले तोर कभी भी हमला होही ना तो आ जाबो, अभी ले चल। चल तभी। हाँ। भैया। हाँ। तैं हमर साथ म चल। अब तोर कहना हे कि दुनिया में तोर कोनो नहीं हे, पर तैं अपन आप ला तैं छोटे झन समझ। ये मान के चल कि तोर छोटे भाई तोर साथ म हवय, तोर पास म हवय। नहीं भाई, मैं काकरो पर बोझ बनना नहीं चाहत हूँ। मैं जिंदा कर दे हस, तैं मोर भगवान हस। बस, मोला अपन रास्ता में जान दे। देख भैया, मैं तोला कब कहेंव कि तैं मोर ऊपर बोझ बने हस? अब मैं तोला बोझ बनन देवंव नहीं। अरे तोर जेन इच्छा लगही काम काज करे के, तैं मोर घर म रहि करबे। मैं तोला ये नहीं कहत हंव कि तैं मोर बोझा हस तैं करके। भैया, ये दुनिया बहुत बड़ी हरे। अतेक बस विनती करहूँ, मोर ऊपर माँ बाप के साया उठ चुके हे, न भाई नहीं मोला सही राह दिखाए बर। तो कम से कम तैं मोर बड़े भाई बन के मोर घर म रहिबे, तो मैं मोर परिवार ला तोर हवाले करके मैं कहीं बाहर जाके दो पैसा कमा के ला सकत हंव। ठीक हे भाई, तैं मोर प्राणदाता हस। अब तैं जैसे बोलबे ना, मैं वैसे करहूँ। तो ले चल। चल। अर्जुन, चलो बेटा।